Welcome back friends to the third episode of a day out with senior citizen. जिस तरह से आप लोगों ने पहला दो episode bus journey and sight seeing को काफ़ी पसंद किया है, आशा है आज के इस थर्ड एपिसोड आप पसंद करेंगे। हम ऑलरेडी इस पिकनिक स्पॉट पर पहुंच चुके हैं और यहाँ के निवासी हम सबों को welcome किए हैं। आज के इस एपिसोड का नाम है ग्रुप डायनामिक्स एंड गेम्स। मैं इस एपिसोड के बारे में कुछ अधिक जानकारी आप लोगों को बताना चाहता हूँ। इस ग्रुप डायनामिक्स एंड गेम्स के माध्यम से हम एक दूसरे को जुड़ सकते हैं, क्योंकि हम परिवार में, घर में अकेले रहते हैं, अपने परिवार में रहते हैं, लेकिन जब हम एक ग्रुप में आते हैं तो एक दूसरे से जोड़ने के लिए या ग्रुप डायनामिक्स या कुछ कुछ छोटी बड़ी ऐसी गेम हम लोगों को जोड़ने की एक तरीका है। तो देखिए, काफ़ी खुश हैं जितने भी आज इस वन डे आउटिंग में आए हैं, पिकनिक में आए हैं। हालांकि बैठने के लिए जगह कमती है, इसलिए सब कोई कोई नीचे बैठा है, कोई चेयर में बैठा है, लेकिन सब कोई खुश हैं। फ्रेंड्स, आइए तब आज के इस एपिसोड को मैं पुनः आप सबों को welcome करता हूं। आप इस एपिसोड को देखिए, अपना लाइक्स दीजिए, अपना वैल्यूएबल कमेंट्स दीजिए। आइए तब हम आगे शुरू करते हैं। देखा देखा, ये कैसे कराते, क्या कराते से हमने देख लो। कोनो भी करा, जितना भी करे पर और याद रखवा का का कराता से के याद रखवा। दियो बाटे देखत रहा, बाकी बने नाजिर। पीछे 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 पीछे। ओके, ठीक है। एखन याद है का करला सके? हाँ, याद है। एखन गोटे काम देवा थमे। और ये सबसे बहुत इम्पोर्टेंट काम है रौरे मन लगे जे मन रौरे मन के लेफ्ट एंड राइट में है से मन के उसने करके दिखाओ एक। जे मन लेफ्ट एंड राइट में है मन के उसने करके दिखावा। बोल के जैसे करला इसे ऊपर फेंका के चुमा करला चुमा करा के के पटला पटला करेगा। चलो बोल के चले। नहीं, जे मन लेफ्ट राइट में है से मन करे कहे। Begin, begin. Right में से मन करवा रचे। चलो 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 चलो। लिथिया जेके बोल के लिथिया लिथिया। कैसा कुमार यीशु है, कैसा कुमार भैया यीशु है, कैसा कुमार। छोटा बनाया, छोटा बनाया, बड़ा बनाया, छोटा बनाया यीशु, यीशु, यीशु है कैसा कुमार भैया यीशु है, कैसा कुमार यीशु है, कैसा कुमार भैया यीशु है, कैसा कुमार। गोरा बनाया, काला बनाया, गोरा बनाया, काला बनाया, जैसा बनाया अच्छा बनाया, जैसा बनाया अच्छा बनाया यीशु, यीशु, यीशु है कैसा कुमार। आगे से सीख के आ रहा है कैसा। यीशु है कैसा कुमार, यीशु है कैसा कुमार भैया यीशु है कैसा कुमार। धन्यवाद। में जे रहेला सबे बेरा रे आनंद मनाएला। यीशु में जे रहेला सबे बेरा रे आनंद मनाएला। जहाँ जहाँ जाएला वहाँ ओकर परिचय सबे के देवेला प्यार। जहाँ जहाँ जाएला वहाँ ओकर परिचय सबे के देवेला प्यार। बहुत बहुत धन्यवाद। मछली बड़ा मछली जोना को खा गया रे। बड़ा मछली, बड़ा मछली जोना को खा गया रे। 3 दिन के बाद, 3 दिन के बाद ओ ओ ओ उगल दिया रे, उगल दिया रे। बड़ा मछली, बड़ा मछली जोना को खा गया रे। बड़ा मछली, बड़ा मछली जोना को खा गया रे। 3 दिन के बाद, 3 दिन के बाद ओ ओ ओ उगल गया रे, उगल दिया रे। बारी लागे नायो हिरिमीच्या सागालो. सागा सागा तोरा गे प्राणेर मायरे भांगा बेगे नायो. सागा सागा तोरा गे प्राणेर मायरे भांगा बेगे नायो. बारी लागे नायो हिरिमीच्या सागरो गे नायो. हाती बारी